महाविकाय नमः सर्वगीताय नमः सर्वबीजाय नमः सर्वयोगिन्ये नमः सर्वदिग्गजाय नमः त्रैलोक्यनमोहने चक्रस्वामिन्ये नमः प्रकटयोगिन्ये नमः कामाकर्षिणे नमः अध्याकर्षिणे नमः अहंकारकर्षिणे नमः शब्दाकर्षिणे नमः स्पर्शाकर्षिणे नमः रूपाकर्षिणे नमः रसाकर्षिणे नमः गन्धाकर्षिणे नमः चित्ताकर्षिणे नमः धैर्याकर्षिणे नमः स्मृताकर्षिणे नमः नामाकर्षिणे नमः बीजाकर्षिणे नमः आत्माकर्षिणे नमः अमृताकर्षिणे नमः शरीराकर्षिणे नमः सपरिपूर्णचक्रस्वामिन्ये नमः गुप्त योगिन्ये नमः अनंतराय नमः अनंगमेघलाय नमः अनंगमदनाय नमः अनंगमदनाय नमः अनंगरेखाय नमः अनंगविकाय नमः अनंगविकाय नमः अनंगमालय नमः सर्वदेवताय नमः ओम गुप्त योगिन्ये नमः सर्वसिद्धोविन्ये नमः सर्वनित्यविन्ये नमः सर्ववाशिंकर्ये नमः सर्वहालज्ञे नमः सर्वसमोहिन्ये नमः सर्वलिंगिन्ये नमः सर्वलिंगिन्ये नमः सर्ववाशिंकर्ये नमः सर्वमालिन्ये नमः सर्वमालिन्ये नमः सर्वसाधिन्ये नमः सर्वसम्पत्पूर्णाय नमः सर्वमन्त्रमये नमः सर्वसुन्दरचकरे नमः सर्वसौभाग्यदायकचक्रस्वामिन्ये नमः स्वात्मदायोगिन्ये नमः सर्वसिद्धे नमः सर्वकामप्रदाय नमः सर्वप्रियङ्गाय नमः सर्वमङ्गलाय नमः सर्वकामप्रदाय नमः सर्वभेदने नमः सर्वमृत्युपत्मन्ये नमः सर्वविघ्ननिवारिणे नमः सर्वाङ्गसुन्दर्ये नमः सर्वसौभाग्यदायिन्ये नमः सर्वसाधकचक्रस्वामिन्ये नमः कुलदेवगिन्ये नमः सर्वज्ञाय नमः सर्वशक्ते नमः सर्वेश्वरदायिन्ये नमः सर्वज्ञानमये नमः सर्वव्याधिविनाशिन्ये नमः सर्वधारादूताय नमः सर्वपापहाय नमः सर्वनित्यमये नमः सर्वरक्षकरे नमः सर्वनिर्भरताय नमः सर्वरक्षकरस्वामिन्ये नमः निर्धर्मयोगिन्ये नमः वासिन्ये नमः कामेश्वरे नमः मोदिन्ये नमः विमलाय नमः अरुणाय नमः जयाय नमः सर्वेश्वरे नमः कोटिन्ये नमः सर्वरोगहरचक्रस्वामिन्ये नमः रहस्ययोगिन्ये नमः वाणिज्ये नमः व्यापिन्ये नमः वासिन्ये नमः अकुशिन्ये नमः महावज्रेन्द्रिये नमः महाकामेश्वरे नमः महावज्रेन्द्रिये नमः महाभगवाने नमः महाभगवाने नमः सर्वसिद्धिप्रदायकस्वामिन्ये नमः अतिरहस्ययोगिन्ये नमः श्री श्री भट्टारिकाय नमः सर्वनन्दमय विक्रस्वामिन्ये नमः परापरारहितयोगिन्ये नमः विक्रेन्द्रिये नमः विक्रसिन्द्रिये नमः विक्रवासिने नमः विक्रश्रियाय नमः विक्रमालिने नमः विक्रसिद्धिदाय नमः विक्राम्बाय नमः महासुखसिन्द्रिये नमः महालक्ष्मी नमो नमः अलगण्डे सर्वमाङ्गल्य माङ्गल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते माताजी आपको अर्चनानि पूजनानि गेनानि कसनानि भगवते रामानि हो गया अम्मा काले माताजी मां तांबूलम రెండు చేతులు పెట్టు అన్న माताजी माताजी वस्तार गौरी नारायणी नमोस्तुते सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधके शरण्ये त्र्यम्बके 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 गौरी नारायणी नमोस्तुते
सर्वार्थ साधके మిగతా जय स्वामी जी शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते सर्वकार्येषु नाशिके साधुमङ्गलम् तेषां दुष्टो भगवान् मङ्गलाय तनो हरि तदेव लगनं सुतनं तदेवापारापरं चन्द्रबलं च देव विद्यापरं देव लाभस्तेषां तेजस्तेषां गुरुस्तेषां पराजया तेषां कल्याणं भाजनं यत्प्रजायते पुरुषं तमिदं नित्यं भजामि शरणं हरे रूपं दीपं नैवेद्यं ताम्बूलं मङ्गलं समर्पयामि प्राणाय समर्पयामि ओम प्राणाय स्वाहा ओम प्राणाय स्वाहा ओम प्राणाय स्वाहा ओम प्राणाय स्वाहा ओम ब्रह्मणे नमः नैवेद्यं समर्पयामि समर्पयामि देवदेवोत्तमं देवतासर्वभो नागराजि कोटि ब्रह्माण्ड नायक राजराजेश्वरी नमः पुष्पमालिकां समर्पयामि ओम अघोरेभ्यो जनप्रेभ्यो गोरेभ्यः परमेभ्यो सर्वगणेभ्यो नमः स्वस्तिभ्यः अनवरुणाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो प्रचोदयात् विद्यावन्तं यशवन्तं लक्ष्मीवन्तं जनन्यो ఓకే స్వామి ఓకే నాకు పని ఆ స్వామి రాలే ఆ స్వామి రాకపోతే నేను చెప్పాను అన్ని చేశాను